जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला आगू बाढ़थन अउ आज के खबर मन म विस्तार ले नजर डालथन। भाजपा प्रवक्ता संबित पात्रा अउ तेजिंदर सिंह बग्गा ला छत्तीसगढ़ हाईकोर्ट ले बड़का राहत मिले हे। दर्ज एफआईआर म सुनवाई करत हुए एफआईआर ला रद्द करे बर आदेश जारी करे गए हे। बता दन के संबित पात्रा अउ तेजिंदर सिंह बग्गा के खिलाफ तीन एफआईआर दर्ज करे गए रहिस। कांग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष सोनिया गांधी अउ राहुल गांधी ऊपर आपत्तिजनक टिप्पणी करे के बाद कांग्रेस कति ले राज्य के अलग-अलग थाना म एफआईआर दर्ज कराए गए रहिस। तेन प्रकरण म संबंधित पक्ष मन के बहस पूरा करे के बाद फैसला ला सुरक्षित रख लिए गए रहिस। संबित पात्रा अउ तेजिंदर सिंह बग्गा अपन खिलाफ दर्ज आपराधिक प्रकरण म चुनौती देत हुए हाईकोर्ट म आपराधिक प्रकरण ला राजनीतिक षड्यंत्र करार देहे रहिस। संग म राज्य शासन ऊपर कानून के दुरुपयोग करे के आरोप लगात हुए प्रकरण ला निरस्त करे के आग्रह करे रहिस।